ॿिए पासे सकरनि जे नवाबशाह रोड ते वैन ऐं में, में टकर थियो आहे हादसे में नौजवान फोती वियो आहे ॾुखंदड़ ख़बर आहे वैन जो टकरु लॻणु करे मोटर सवार सईद शाह थधे ते फोती वियो आहे अहमु ख़बर आहे सकरनि मां तव्हांखे ॾियूं पियो नवाबशाह रोड ते वैन ऐं में टकरु थियो आहे हादसे में नौजवान फोती वियो आहे फोत जी सुञाणप सईद शाह तुर थी सकर नवाबशशाह रोड ते वैन ऐं मोटर साइकिल में ही टकरु थियो आहे हादसे में नौजवान फोती वियो आहे वैन जो टकरु लॻणु करे मोटर साइकिल सवार शहीद शाह थॾे ते ई फोती वियो आहे